ईरान के अस्करी तौर शिकस्त दई चुका आहियूं। ईरान के कॾहिं भी एटमी हथियार ठाहिण न ॾींदासीं। अमरीका तमाम सुठे सतह ते वधी रहियो आहे। ट्रंप जो तक़रीब के ख़िताब। ट्रंप चयो आहे त बरतानिया जो बादशाह चार्ल्स बि मूं सां इतफ़ाक़ करे थो। अमरीका ऐं बरतानिया हमेशह कम्यूनिज़म, फाशिज़म ऐं ॾाढ़ जी ताक़तुनि ख़िलाफ़ ॼमी बीठा आहिनि ऐं सुरख़ुरू थिया आहिनि। आलमी मार्केट में तेल की कीमतुनि में वाध जारी। ब्रेंट क्रूड ऑयल की कीमत $113 फी बैरल ताईं पहुची वई। WTI क्रूड ऑयल की कीमत भी $100 फी बैरल खां वधी वई। WTI क्रूड ऑयल की कीमत $102 फी बैरल थी वई। बर्बन क्रूड ऑयल की कीमत $107 फी बैरल ताईं पहुची वई। माहिरनि तेल जी कीमतुनि में अञा वधीक इज़ाफ़ो थियण जो ख़दशो ज़ाहिर करे छॾियो। न्यूयॉर्क टाइम्स जी रिपोर्ट मूजिबि अमेरिका में पेट्रोल की कीमत जंग शुरू थियण बाद बुलंद तरीन सतह ते पहुची वई आहे। तेल जी कीमतुनि में 40% इज़ाफ़ो रिकॉर्ड कयो वियो आहे। शहीद मीर मुर्तज़ा भुट्टो के क़त्ल केस में जवाबदारनि जी भरत की अपील ते ॿुधणी हिकु भेरो ॿीहर मुलतवी। सिंध हाई कोर्ट पेपर बुक की साफ़ कापियुनि सबबि ॿुधणी मुलतवी कई। जवाबदार राय ताहिर जे वकील चयो त असांखे अञा ताईं पेपर बुक जूं साफ़ ऐं वाज़े कापियूं न मिलियूं आहिनि। जस्टिस इक़बाल कल्होरो चयो त वकील राब्तो कंदा त कापियूं मिलंदियूं। असां गुज़िरियल साल दिसंबर में कापियूं फ़राहम करण जो हुकुम ॾिनो हो। कश्मीर पुलिस के मुक़ाबले में ॿिनि ॾुहारनि खे मारण जी दावा। पुलिस जो चवणु आहे त पुराणे लाइन भरिसां फुर जे इरादे सां बीठल ॾुहारनि सां मुक़ाबिलो थी पियो। ॾुहारनि फरीद मीरानी ऐं भूरो उर्फ़ भूरल मीरानी मारिजी विया। ॾुहारी फरीद मीरानी ते $1 करोड़ इनाम की सिफारिश कई वई हुई। फरीद मीरानी ते 37 ऐं भूरो मीरानी ते 8 केस दाख़िल थिया हुआ। शिकारपुर में दुकान ते वेठल नौजवान क़तल। हथियारबंद खीर जे दुकान ते वेठल नौजवान अज़ीज़ शर के गोलियूं हणी फरार थी विया। लाश अस्पताल मुंतकिल। पुलिस जो चवणु आहे त वाक़ियो शर बिरादरी जे ॿिनि धुरनि में हलंदड़ पुराणे तकरार तां पेश आयो। वधीक जांच कई पई वञे। बबुल में बदमनी ख़िलाफ़ शहरनि जो थाणे आॾो धड़ो। ज़ुल्फ़कार शेख, मुरीद शेख, ग़ुलाम अब्बास ऐं ॿियनि चयो त बदमनी वधी वई आहे। फ़ौरूं रोज़ जो मामूल बणिजी विया आहिनि। पुलिस ॾुहारनि ख़िलाफ़ हिदायती कार्रवाई नथी करे नोटिस वठी अमुन बहाल कराइण जो मुतालबो। मेड़ वासिण मासूम बाड़ी उजाला सोलंकी जी बाज़ियाबी लाइ थड़ी मोहब्बत में उस्तादनि ऐं शागिर्दनि जो एहतजाज। उस्ताद तमीज़ नारे जो ज़नाउल्लाह समेत जो नजीब मंगी ऐं ॿियनि चयो त 16 ॾींहं गुज़रण बावजूदि शागिर्दानी उजाला खे पुलिस बाज़ियाब न कराए सघी आहे। वालिदैन ॿारनि खे स्कूल मोकिलण खां बि लवाए रहिया आहिनि। फौरी तौर बाड़ी उजाला के बाज़ियाब कराए वालिदैन में पैदा थियल बेचैनी ख़त्म कई वञे। ऐं फैसलाबाद में ज़मीन जे तकरार तां PSNP नौजवान पुट समेत बेदर्दी सां क़तल। चक 651 में जवाबदार फारूक ऐं एहतशाम कुहाड़ी जा वार करे 60 वरनि जे नासिर ऐं संदसि नौजवान पुट इम्तियाज़ के ज़ख़्मी करण बाद गोलियूं हणी क़तल कयो। वाक़े बाद जवाबदार फरार। लाश अस्पताल मुंतकिल।